और विश्व हिंदू परिषद बजरंग दल ने जो मोमेंटो दिया है, भगवान राम का जो मंदिर बन रहा है उसका जो स्मृति चिन्ह दिया है, इस तै मेरे एक बात ध्यान आवै सै। देखो भाई, बोल्या भाई कद? Our new भी कह, वाल्मीकि नै बोल्या पहले ही रामायण लिख दी थी। एक आधार तैयार हुआ राम के जन्म का। न्यू कह, दशरथ कै तो संतान नहीं थी, दो राणी थी उस टाइम ताईं घरां, दो राणी घरां, कौशल्या और सुमित्रा, अर संतान नहीं, अर श्राप मिले सै संतान के वियोग में तड़फ तड़फ मरने का। दशरथ नै सोच्या, यार यो के श्राप क्यूकर फलेगा, मेरे औलाद नहीं। खूब यज्ञ पूजा पाठ भी कर लिया था, संतान नहीं थी। पर कई बार कहते हैं वरदान में भी श्राप छिप्या होता है, और कई बार श्राप में भी वरदान छिप्या होता है। बोल विष्णु भगवान की। न्यू कहे राजा दशरथ को इतना ज्ञान था, इतना बोध था, इतनी गुणवत्ता थी, इतना वो जाणकार था, वो शब्द पै बाण छोड़ दिया करता था। आवाज जिधर से आती, आवाज पे बाण छोड़ देता, अर बाण जाके जड़ै तै आवाज आई सै उसी को बींध देता। शिकार खेलने के लिए राजा दशरथ गए हुए अर नदी की तरफ से आवाज आगी। उसने सोच्या कोई हिंसक जानवर है, अर उसने वो बाण छोड़ दिया। अर बाण जाके अपने गंतव्य स्थान को जब उसने बींध्या, हाय मर्या, हाय मर्या, हाय मर्या। ये आवाज सुनी तो दशरथ सोच्या, भाई यो तो कोई बच्चा बोल्या है, कोई आदमी बोल्या है, ये जानवर की आवाज। भाज्या गया, जाके देखे पाणी की तुम्बी जड़ में गुड़ी पड़ी सै, खिंडी पड़ी सै। अर एक बच्चा छाती में बाण लाग रहा, हाय हाय करे सै। अर दशरथ नै जाके उसका सिर गोड्यां में धर लिया, न्यू बोल्या, रे कौन है? अरे या गलती बन गई, मन्नै जानवर समझ के अपना बाण छोड़ दिया। ए लोगो, श्रवण था वो। न्यू कहे, उन्नै कौण काण नहीं बताई, मैं कौण सूं, कित का सूं। न्यू बोल्या, रे एक काम कर दे, मेरे पास समय नहीं है। के कर दूं? ए रे पिता शांतनु ज्ञानवती माँ। श्रवण प्राण त्याग गया सरयू नदी किनारे, सरयू नदी किनारे। कथा शांतनु ज्ञानवती बेचारे, श्रवण प्राण त्याग गया सरयू नदी किनारे, सरयू नदी किनारे। अरे कौण सै, किसका सै, कितका सै, कौण सै? न्यू बोल्या भाई, पिता शांतनु, ज्ञानवती माँ नेत्रहीन बेचारे। न्यू बोल्या दोनों आंधे हैं। अर उन खातर पाणी लेण आया था। मेरा यो पाणी, पाणी पहुंचा दे, मेरी आखिरी इच्छा बस या ए है। वा पाणी की तुम्बी भर के अर दशरथ चल्या। दोनों माँ बाप आंधे, एक ओड़ नकावड़ धर राखी साफ जगह में। पैरों की आवाज सुनी। वो ऋषि शांतनु न्यू बोल्या, रे बेटा श्रवण रे, इतनी वार ला दी रे, हम किस तै बतलावां रे, हमनै दिखण भाळा रे। क्या कहानी है? ओ ये तुम्बी लेके, ओ तुम्बी लेके दशरथ पहुंचा। तुम्बी लेके दशरथ पहुंचा। कित ला दी तन्नै इतनी वार, एकड़वासी छोड़ दिए हम, दिखे ना दोनों लाचार। नदी किनारा साफ देख के कावड़ क्यों ना लीनी तार। सारा दिन चलने में जा सै, चलते चलते, अरे, ले सै हार। चलते चलते ले सै हार। एक बर बिना बोल्या राजा। एक बर बिना बोल्या राजा। ओए कई कई रुक्के मारे। सरवण प्राण त्याग गया सरयू नदी किनारे। सरवण प्राण त्याग सरयू नदी किनारे, सरयू नदी किनारे। जगबीर फौजी साहब, मेजर साहब सौंप से 100 रुपये और देते हैं, धन्यवाद। ललित, हमारे सत्संग परिवार से ही है भाई, काफी इनाम पहले 100 रुपये और। पहलवान बाबा प्रणाम। हेलो। कृष्ण जी नौरंगाबाद गांव के रहने वाले, 100 रुपये देते हैं, धन्यवाद। हमारे साथी हैं, भाई हैं नरेश जांगड़ा साहब, जिनका ये मिलजुल के सारा परिवार ही है, ये आयोजन कराता है, 200 रुपये और देते हैं, धन्यवाद। मदन, भीम, रोशन और यतन अर वेद, ये सारे हमारा सत्संग परिवार ही है। इतना प्रेम सारा नरसिंहवास गांव रखता है। नरसिंहवास गांव की तरफ तै 500 रुपये का इनाम सै, ताली बजा दो। नरसिंहवास तै ब्याणी आए हैं सत्संग सुणने। बार बार प्रणाम, धन्यवाद। बलजीत जांगड़ा साहब नौरंगाबाद गांव के रहने वाले, भजन पर खुश होकर 200 रुपये देते हैं, बार बार धन्यवाद। गुरुमूर्ति बाबा सोनू नागा पीर पहलवान बाबा, कैंटर यूनियन भिवानी, 100 रुपये से मान सम्मान हौसला अफजाई करते हैं, बार बार धन्यवाद। वो ऋषि शांतनु सरवण बेटा, सरवण बेटा करे, अर दशरथ की इतनी मोटी जीभ हो री, खोट मार्या, बोल्या नहीं जा। हिम्मत सी करी, our new बोल्या, हे ऋषि जी, मैं आपका पुत्र नहीं हूं। ऋषि लखा न्यू बोल्या, कौन है? सुण कौन सूं। ओए दशरथ बोल्या, माफ करो। दशरथ बोल्या, माफ करो। मैं थारे खोट में आ गया, शब्द के ऊपर बाण चलाया, जा सरवण के लाग्या। ऋषि शांतनु बोलने सुन के एकदम धक्का खा गया। चक्कर खा के पड़्या जमी पे, इसा अंधेरा छा गया, इसा अंधेरा छा गया। ओए माँ जननी भी टक्कर मारे। माँ जननी भी टक्कर मारे। ए मेरी आँख के तारे। सरवण प्राण त्याग गया सरयू नदी किनारे रे, सरयू नदी किनारे। ओ पिता शांतनु सरवण प्राण त्याग गया सरयू नदी किनारे, सरयू नदी किनारे। और ला, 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 ला। ओ, गुरुजी भीमा अपन जी सावड़ से 100 रुपये से आशीर्वाद देते हैं, मेरा बार बार प्रणाम। सुरेंद्र सांगवान हमारे साथी हैं भाई, बहुत बढ़िया संस्कृति प्रेमी। 100 रुपये के इनाम, पार्टी के नाम, 100 रुपये का स्पेशल इनाम। भाई कपिल के नाम। बार बार धन्यवाद। भवानी खेड़ा से हमारे सत्संग परिवार के साथी हैं, जगरूप परिवार, 100 रुपये का मान सम्मान किया, धन्यवाद। रिवासा से अशोक जी, 100 रुपये, धन्यवाद। सुनिए भाई, देखिए, आज कुछ कहना चाहो। इनकी रागनियाँ इतनी अच्छी होती हैं कि कोई महिला बिल्कुल आराम से सुन सकती है, कोई दिक्कत नहीं होती। और बहुत अच्छी रागनी गाते हैं, बहुत सीख मिलती है इनकी रागनी से। मैं भी देखती हूँ और मेरे हस्बैंड भी देखते हैं, साथ ही देखते हैं। शाबाश। जी। धन्यवाद, देवी जी को मेरा प्रणाम। मन्नै तो और कमाई का तो बेरा कोन्या, बाकी नौजवान पीढ़ी अर सारी मातृशक्ति भजन सुणै सै, मेरा किते किते पां टिकै सै और मन्नै बेरा ए नहीं फालतू बातां का। अर एक बात और बता दूं ले, घड़वा बाजै सै उड़ै को भूंडा गाता नहीं पावैगा सै, जे गंद भी धू गया सै, थारी सबकी मेहनत सै, एकले की तो नहीं सै। चाहे कोई नया बालक आवै सै, वो भी बढ़िया बात सुणावै सै, बढ़िया याद करै सै, चेतना इतनी होगी, प्रेशर इतना हो गया शुद्ध। ये सब आपका, एक अपने नाम की ताली बजा दो, आप लोगों का ही प्रेम रहा कि साफ हो गया गंद। आदरणीय नेपाल जी देवसर से 100 रुपये का मान सम्मान किया, धन्यवाद। और सुनो भाई विचार, भाई, प्रेम सारा करो। देश सुणै सै, सारा देश। एक आदमी भी इसा कोनी होगा जो नहीं सुणता होगा। तीन पीढ़ी म्हारी आ रही सै, उरै बैठी सै, बाबू और बेटा और दादा। हाँ, क्या बात है। तीन पीढ़ी आ रही सै, वा भागवान भी बैठी होगी, कितना लुकी छुपी, पूरे सीख पावेगी। जय हो भाई, बोल शंकर भगवान की, जय हो। बोल सतगुरुदेव भगवान की। जय हो। बहुत अच्छा कपिल है। ये हमारे साथी भाई सुमित दहिया साहब 200 रुपये से मान सम्मान हौसला अफजाई करते हैं। बार बार भाई को धन्यवाद, धन्यवाद। भजन में आ जाओ। दशरथ बोल्या, माफ करो, मैं थारे खोट में आ गया। शब्द के ऊपर बाण चला जा, श्रवण का लग गया। पिता शांतनु बोलने सुन के एकदम दाका खा गया। चक्कर खा के पड़्या जमी पै, इसा अंधेरा छा गया। अर जब बोल सुण्या, वा जननी माँ भी टक्कर मार, रे मेरी आंख के तारे। अर कह के श्रवण प्राण त्याग्या सरयू नदी किनारे। न्यू बोल्या, रे तू कौन सै रे, तन्नै नाश कर दिया रे हमारा इकलौता छोरा, हमारा बुढ़ापे का सहारा रे, हमने कावड़ में बैठाए हांडै रे। दशरथ न्यू बोल्या, मैं उसने ल्या नहीं सकता दोबारा, हाँ पर मेरा संकल्प है, मेरा वचन है थारे से के। फिर दशरथ बोल्या, ओ दशरथ बोल्या, सबर करो। दशरथ बोल्या, सबर करो। मैं सारा काम करूंगा तेरे पूत की तरियां, तीरथ मैं भी साथ फेरूंगा। पूरी कर दूं आस थारी, वैतरणी बीच तरूंगा। सजा मुकर्रर करो मेरी, करणी का दंड भरूंगा रे, करणी का दंड भरूंगा। ओए रघुकुल की है रीत यही, रघुकुल की है रीत यही। हम नहीं धर्म तै हारे। कह के श्रवण प्राण त्याग गया सरयू नदी किनारे हो, सरयू नदी किनारे। पिता शांतनु ज्ञानवती और नेत्र ही बेचारे। श्रवण प्राण त्याग गया सरयू नदी किनारे, सरयू नदी किनारे। अरे रे रे रे, बम भोले बम भोले बम भोले बम रे, बम भोले बम भोले बम भोले बम, बम, बम भोले बम भोले बम भोले बम रे, बम भोले बम भोले बम भोले बम। अरे यही वो पंथ है, यही वो पंथ है, यही वो तंत्र है, यही वो मंत्र है। प्रेम से जपोगे तो मिटेंगे सारे गम। बम भोले बम भोले बम भोले बम, बम भोले बम भोले बम भोले बम, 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 बम भोले बम भोले बम भोले। भोले बम बम। आंख्यां में आंसू, दोनों ऋषि शांतनु और उनकी पत्नी श्रवण की माँ ज्ञानवती। न्यू बोले, के कह सै तू? हाथ जोड़ के दशरथ बोल्या, मैं सारा काम करूंगा। के कर देगा भाई? बोल्या, तेरे पूत की तरियां तीरथ में भी साथ फिरूंगा, पूरी कर दूं आस थारी, बैतरणी बीच तरूंगा, अर ना कोई सजा मुकर्रर करो मेरी, मैं करणी का दंड भरूंगा। मन्नै कर राख्या, मैं अपने करे से भागता नहीं। और रघुकुल की है रीत यही, हम नहीं वचन टारे, मेरा वचन है, बोल मुंह ते। न्यू बोल्या, रे सुण, तू राजा है, मैं तन्नै सजा नहीं दे सकता, पर मैं न्यू कर सकूं हूं। ए आखिरी कली। आहा। ओए सजा नहीं, हट। ओ सजा नहीं दे सकते तो, सजा नहीं दे सकते तो हम श्राप जरूर दे जाएंगे। जिस तरियां मरे तड़फ के, इसा ताप जरूर दे जाएंगे। धर्म पाप की जंग सदा इंसाफ जरूर दे जाएंगे। विकास कहे हम ओम हरि का जाप जरूर दे जाएंगे, जाप जरूर दे जाएंगे। अर और घणा के जकर जाप ने, और घणा के जकर जाप ने, ये बिगड़े काम संवारे। सरयू नदी किनारे, सरयू नदी किनारे। पिता शांतनु ज्ञानवती माँ, हर नेत्रहीन बेचारे। कह श्रवण प्राण त्याग गया सरयू नदी किनारे, सरयू नदी किनारे। न्यू बोल्या, भाई सजा नहीं दे सकते तो हम श्राप जरूर दे जाएंगे, और जिस तरह हम मरें तड़फ के, इसा ताप जरूर दे जाएंगे। धर्म पाप की जंग सदा इंसाफ जरूर दे जाएंगे। हाँ। अर भाई विकास कहे हम ओम हरि का जाप जरूर दे जाएंगे। अर भाई और घणा के जिकर जाप ने बड़े बिगड़े काम संवारे। करया करो, जाप करण की चीज है, इसमें आनंद बहुत है। भैया जो बतलावां बतलावां है ना यो। हाँ। रमेश जी, काफी इनाम पहले 100 रुपये और मेरा बार बार प्रणाम, कई सौ रुपये दिए, धन्यवाद। विजय कुमार जांगड़ा साहब, जिन्होंने ये कार्यक्रम की शुरुआत की थी, आज वो हमारे बीच में नहीं है, उनके सुपुत्र हैं, उन्हीं के नाम से एक बार ताली बजाओ जिसने शुरुआत करी। देखिए बढ़िया काम, आज ताईं भी जय जयकार सिर लाया बाग न्यू का न्यू फल रहा है। 500 रुपये से मान सम्मान हौसला अफजाई उनके नाम से करते हैं, बार बार धन्यवाद। विनोद भाई आ जाओ, हरिओम, आ जाओ अमित भाई, शाबाश। ये था श्राप। जिस टाइम दशरथ ने मिल्या, उस टाइम दशरथ के कम गड्डी क्यों बालक ना थे। न्यू बोल्या, किसा श्राप सै भाई, क्यूकर बात बनेगी? मन्नै सारे ने पूजा पाठ कराऊं सूं, बालक ना होंदे। एक तो कारण था ये दशरथ के पुत्र होने का, संतान होने का, के श्रवण के माँ बाप का श्राप था कि तेरी मौत जो होगी वो पुत्र के वियोग में होगी, पुत्र के मोह में तड़फ तड़फ के होगी, जैसे हम लोग मरां सां न्यू। Our new कहा, इतनी सोचता सोचता घर नहीं ना आ गया। विचार करता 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 भाई न्यू क्यूकर मरूंगा भाई मैं, मेरे बालक सैं नहीं, मैं छोरे के वियोग में क्यूकर तड़फूंगा भाई। घरां आण दे। और तगड़क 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 घोड़े पे एक वो आवे सै संदेश लेके। न्यू बोल्या, देवासुर संग्राम छिड़ गया महाराज, राक्षसों का और देवताओं का युद्ध छिड़ रहा है। और बोले, देवताओं को जरूरत है आपकी, आपकी दल की, आपके सेना की आपकी जरूरत है, आप देवताओं की तरफ से युद्ध करें, मैं संदेश लेके आया हूं। कहते हैं देवताओं का संदेश लेके उस बात ने तो भूल गया और दशरथ चल पड़्या लड़ने के लिए। वहां लड़ने के लिए गया तो देवताओं की तरफ से कैकेयी नरेश ने भी भाग लिया था। जिसका पुत्र नहीं था, उसकी बेटी का नाम था केकई। ये लव मैरिज थी दशरथ जी की। प्रेम, हाँ, प्रेम विवाह था। उस युद्ध के मैदान में केकई मिली है, उड़ै मुलाकात हुई है, जब पाछै बातचीत होकै ब्याह होया है, पसंद करके होया है, ना तो अपना पसंद करी है। लड़न चल्या गया, our new कहे उड़ै लड़ाई में केकई भी मर्दाना भेष भर के आ रही थी। युद्ध नै देखण ला लियो, क्यूकर भी आ रही थी, लेख न्यू कह उड़ै ही थी। और राक्षसों के दल में रावण भी उस युद्ध में भाग लेने के लिए आया हुआ था और देवताओं की मदद को दशरथ जी गए थे। और युद्ध करते करते न्यू कहें दशरथ के सारथी कै आके बाण लग्या और वो यो रथ तै तले पड़्या और न्यू कहें मर्दाना भेष में केकई न्यू की न्यू जा बैठी रथ पे। चलो महारथी, मैं बणूं सारथी, केकई त्यार थी, पकड़ लगाम ल्याई। चलो महारथी, मैं बणूं सारथी, केकई त्यार थी, अरे पकड़ लगाम ल्याई। चलो महारथी, मैं बणूं सारथी, केकई त्यार थी, अरे पकड़ लगाम ल्याई। ओए कर मर्दाना भेष बैठगी रथ पे आण के। कर मर्दाना भेष बैठगी रथ पे आण के। ओए लड़ो लड़ाई भूप अयोध्या तेग्गां ताण के। छिड़ रह्या सै जंग असुरों के संग, बिगड़्या सै ढंग, चल विद्या नई नई। चलो महारथी, मैं बणूं सारथी, केकई त्यार थी, अरे पकड़ लगाम ल्याई। चलो महारथी, मैं बणूं सारथी, केकई त्यार थी, अरे पकड़ लगाम ल्याई। बाबा नागा कम्युनिकेशन की तरफ से 100 रुपए का इनाम, धन्यवाद। समंदर कितलाना गांव से हमारे सत्संग परिवार के साथी भाई, 200 रुपए का इनाम, बार बार धन्यवाद। बोल्या, कर मर्दाना भेष बैठगी रथ पै आण के, लड़ो लड़ाई भूप अयोध्या तेग्गां ताण के, छिड़ रह्या सै जंग असुरों के संग, बिगड़्या सै ढंग, चल विद्या नई नई। आगे युद्ध करते गए तो रावण को देख्या, जो बड़े अपने दल बल से, बड़ी पराक्रम से आगे बढ़ता आवै था। देख उड़ै बातचीत शुरू होगी केकई की, राजा दशरथ की। न्यू बोली, महाराज, ये योद्धा कौन है? न्यू बोल्या, ये तो लंकापति रावण है। न्यू बोल्या, ब्राह्मण कुल में इसका जन्म हुआ है, पर इसकी माँ राक्षस वंश की थी। देख न्यू न्यू कह, बोले, माँ पै पूत पिता पै घोड़ा। बोले, इसमें अपनी माँ के गुण आ रहे हैं ना, तो ब्राह्मण कुल में इसका जन्म हुआ था। यो इसकी माँ ने सिखा सिखा, वो जो इसके ऋषि मुनियों की जो शिक्षा थी, वह सारी छुटवा दी। क्या जिक्र चल गया आपस में? ओए माँ पे पूत हुया करे सै, होता अंश जरूर। अरे माँ पे पूत होया करे सै, अरे होता अंश जरूर। अरे मात केकसी असुर वंश की, पूत जण्या भरपूर। करी पास परीक्षा गुरु की दीक्षा, सीखी शिक्षा सारी भुला देई। अरे चलो महारथी, मैं बणूं सारथी, केकई त्यार थी, अरे पकड़ लगाम ल्याई। चलो महारथी, मैं बणूं सारथी, अरे केकई त्यार थी, अरे पकड़ लगाम ल्याई। विनोद भाई बहुत बढ़िया संस्कृति प्रेमी हमारे साथी हैं भाई, 100 रुपए का इनाम, मान सम्मान हौसला अफजाई करते हैं, बार बार धन्यवाद। माँ पे पूत होया करे सै, होता अंश जरूर। मात केकसी असुर वंश की, पूत जण्या भरपूर। करी पास परीक्षा, गुरु की दीक्षा, सीखी शिक्षा, बोल्या सारी भुला देगी। न्यू बोल्या, यो आओ आगे बगाता पहले इसा कड़ मोड़ दे रथ नै। रावण कड़ मोड़ दिया दशरथ नै रथ। अर कहते हैं, रावण का दल सारा दशरथ के दल नै हराया। अर चुगरदे तै रावण घेर लिया, रावण बंदी बणा लिया। अर बंदी बणा के जीवन दान दे दिया, बोल्या, जा चल्या जा। एक ब्राह्मण पुत्र है, एक ऋषि पुत्र है, उनकी शर्म मान के जीवन दान देता हूँ, दोबारा फेर मत आजिए। आड़ै भी रावण बेइज्जती मान गया था। जिक्र किया है तीसरी कली में। विनोद जी पलवास से भाई 100 रुपये का इनाम दिया और दिया, बार बार धन्यवाद, धन्यवाद। ओहो, ओहो। ओए देवताओं का बल बढ़ गया रघुकुल के आणे से। देवताओं का बल बढ़ गया रघुकुल के आणे से। देखे भागो भागो रे मचगी सारे, बचो निशाने से। तजो अभिमान, देई बख्श जान, ऋषियों की काण खड़े पहरेदार गई। चलो भारती मैं बनूं सारथी, अरे गई आरती, पकड़ लगाम गई। चलो भारती मैं बनूं सारथी, गई आरती, पकड़ लगाम गई। रामपुरा गांव के रहने वाले सुमित शर्मा जी 100 रुपए का इनाम और देते हैं, बार बार धन्यवाद। आखिरी कली में क्या कह दिया भला? ओहो, आहा। ओए जब जब सीमा टूटेंगी अपमानित होणा हो। ओ जब जब सीमा टूटेगी अपमानित होणा हो। विकास सांचक आँच नहीं झूठा का रोणा हो। श्री भैरुनाथ करी करामात, सर धर्या हाथ, विधि ऐसी बता देई। भारती मैं बनूं सारथी, गई आरती, पकड़ लगाम लेई। भारती मैं बनूं सारथी, गई आरती, पकड़ लगाम लेई। राजकुमार जांगड़ा जी 200 रुपये का इनाम और देते हैं, धन्यवाद। भगवान परशुराम युवा मंडल, मिताथल, 100 रुपये और दिए, बार बार धन्यवाद। आदित्य भाई पलवास से 1100 रुपये का इनाम। और बता दूं भाई, यहीं आपके भिवानी में पाठशाला चलती है, जहाँ हर पूर्णिमासी को सत्संग होता है, सारे आ जाया करो। हर पूर्णिमासी को सत्संग होता है और रोज नित्य दैनिक भंडारा होता है। उसमें 51,000 रुपये का सहयोग आदित्य ने करया था। एक बार ताली बजा दे भाई के नाम। 1100 रुपये का आज इनाम दिया, बार बार धन्यवाद। जब जब सीमा टूटेंगी तो अपमानित होणा हो, विकास सांचक आँच नहीं झूठ्यां का रोणा हो। श्री भैरुनाथ करी करामात, सिर धर्या हाथ, विधि ऐसी बता देई। उड़ै वो युद्ध जीत्या देवताओं नै, अर दशरथ कै हो गया शक, अक यो मर्द कोन्या, कोई लड़की है, कोई बीरबानी है। उसनै पकड़्या सै एक ओड़ नै जाके, उसका हाथ न्यू कहा, तू कौण है? न्यू बोली, महाराज, जाण दे न बात नै, काम पूरा हो ही लिया। न्यू बोला, नी, क्यूकर जाण दे है, बता के बात सै। बात या, थोड़ा भेद खुल गया और वहाँ प्रेम हो गया राजा दशरथ को और कैकई को आपस में। न्यू बोली, महाराज, मैं आपका इंतजार करूंगी। न्यू बोला, मैं तन्नै ब्याहण आऊंगा, तू डरै क्यों सै? कहते हैं वहां वचन भी भरे गए। कि जो तन्नै युद्ध में मेरी ऐसी मदद करी, तू नहीं हो तो मेरी हार पक्की थी, मेरा तो मरणा ही पक्का था। तन्नै बचाई इज्जत भी, तन्नै तेरे कारण हुई है जीत भी। जो मांगो वो मांग ले। न्यू कहे, दो वरदान आड़ै मांगे गए हैं, दो वरदान। अक महाराज, मेरा टाइम आओगा, कदे जी करेगा, फिर मांग लूंगी। उसने ब्याह ल्याए, बड़े प्रेम से रहण लागे, पर ना तो जीवन दान तो मिल गया। न्यू बोला, जा ऋषियों की संतान है, ब्राह्मणों की संतान है, जीवन दान दे दिया, फिर मत करिए। लंका में जाके गद्दी पर बैठा ना जा, राज सिंहासन पर बैठे, सिंहासन बुड़के भर। रावण नै बैठण नहीं दे, अहंकार इतना। ना कोई बराबर होया ज्ञान में, पढ़्या लिख्या और विद्वान में, पुलस्त मुनि के खानदान में रावण जैसा वीर नहीं। पिता विश्रवा मुनि हमारे, ज्ञान ध्यान और गुणी हमारे, सारे गुण थे ब्रह्म ऋषि में। दैत्य वंश मां के कसी में, दशरथ भूलूं तेरी हंसी में, मुझ में इतना धीर नहीं, अर पर रावण जैसा वीर नहीं। ऐलान करो लंका में। क्यां का? न्यू बोला, देवत्यां नै जिता तो ले गए वे, इन देवत्यां के नाम के जो यज्ञ करें हैं नी, इन खातिर ऐलान कर दो कि लंका में ऐलान है मेरा, कह दो एक बयान है मेरा, फरमान है मेरा दुनिया खातिर, शिक्षक साधु गुणिया खातिर, यज्ञ करते सब मुनिया खातिर, बचणा संत फकीर नहीं, रावण जैसा वीर नहीं। न्यू बोला, जो भी लंका में यज्ञ करेगा उसको टैक्स देणा होगा। कर देगा जो यज्ञ करेगा, ना करणी का दंड भरेगा। तिरेगा सत्य धर्म का नरजा, थर थर कांपे सारी प्रजा। हलकारा न्यू कह के गरज्या, ओट सकोगे पीर नहीं। इतना सख्त दंड है, पीड़ा उठेगी नहीं। यज्ञ करे और कर नहीं देता। न्यू बोला, महाराज घणे इसे हैं, यज्ञ जरूर करें हैं, देण नै उन धोरै टैक्स देण नै चवन्नी सै नहीं। न्यू बोला, उनका खून काढ़ ल्यो। जो यज्ञ करे सै अर देण नै कुछ नहीं सै, उनका खून काढ़ ल्यो, यो टैक्स के रूप में। यज्ञ करे और कर नहीं देता, लहू काढ़ कलशे भर लेता। बोल्या, खे लेता जो समझदार हो, अर मूर्ख खातिर किसा प्यार हो, अर विकास कविता अलग त्यार हो, पीटूं कोई लकीर नहीं, बर रावण जैसा वीर नहीं। ऐलान कर दो जाके, कोई भी लंका में यज्ञ करेगा या तो टैक्स देगा, टैक्स देने कुछ नहीं हो तो उसका लहू काढ़ ल्यो। लहू काढ़ काढ़ धर लिया। वे न्यू बोले जो उसके चिकित्सा विभाग में थे, रावण धोरै आके न्यू बोले, महाराज इतना लहू इकट्ठा हो गया, ये दूषित हो जाएगा और लंका में बीमारी फैल जाएगी, महामारी फैल जाएगी, के करें इस लहू का? न्यू बोले, इसनै किते बाहर बगा दो, दुश्मन राज में किते जाके गेर आओ। न्यू कह सैं, वो ऋषियों का लहू काढ़्या ओड़, वो जाके मिथिला में दबाया है, मिथिला नगरी में दबाया है। यहाँ पहले आप मिथिला की कहानी सुनिएगा, फिर मिथिला समझ में आओगी, मिथिला क्यों थी, मिथिला किसने बसाई थी, मिथिला बसाने का क्या कारण था। आड़ै आ जाओ। जैसे ही वो ऋषियों का खून काढ़्या गया, मिथिला की धरा पर पड़्या, सारी धरती बंजर होगी। इंद्र ने बरसणा बंद कर दिया, अकाल पड़ गया। इसी में जिक्र आएगा, एक एक बोल सुनना। ए रे बंजर होगी धरती सारी, ए रे खारा हो गया पाणी। अर लेख बतावें, सुणो सुणाऊं मिथिला की अमर कहाणी। ओ हो हो, बंजर होगी धरती सारी, अरे खारा हो गया पाणी। लेख बतावें, सुणो सुणाऊं मिथिला की अमर कहाणी। ओ, अरे बंजर होगी धरती सारी, अरे खारा हो गया पाणी। ओ, लेख बतावें, सुणो सुणाऊं मिथिला की अमर कहाणी। बंजर होगी धरती सारी, उस्ताद जो आप भी सुन लो। बंजर होगी धरती सारी, खारा हो गया पाणी। लेख बताऊं भाई, सुणो सुणाऊं मिथिला की अमर कहाणी। न्यू कहें भाई, राजा नेमी का राज था उड़ै। एक छोटी सा वृत्तांत रखूंगा। और वशिष्ठ जी के पास गए, न्यू बोला, "जी मेरा यज्ञ करवा द्यो।" वो न्यू बोला, "भाई इंद्र का यज्ञ कराणा ओट राख्या है, इंद्र का यज्ञ करा कर फेर तेरे करा दूंगा।" उड़ै शर्माता नेमी बोल्या नहीं। वो वापिस चल पड़ा, न्यू बोल्या, "महाराज आज यो करवा दियो, देखी जागी।" वो उल्टा चल्या तो रस्ते में गौतम ऋषि का आश्रम था, उड़ै चल्या गया। उसने बड़ा आतिथ्य सत्कार करया। न्यू बोल्या, "बे कहाँ गए थे?" न्यू बोल्या, "जी वशिष्ठ जी के पास गया था।" "क्या करने के, यज्ञ के लिए निमंत्रण देने, क्या हुआ?" न्यू बोल्या, "वो तो किसे इंद्र का करके होगा, म्हारा कोन्या, नाट गया उस दिन, वारी ही आओगा, आया गया तो। महाराज आप करा द्यो।" और न्यू बोल्या, "मैं करा दूंगा।" उड़ै गौतम नै हाँ भर ली। अर समय पर जाके गौतम नै यज्ञ करा दिया। अर इंद्र का यज्ञ करा के, समय काल का भी फर्क है। हमारे सेकंड, मिनट, घंटे, स्वर्गपुरी के सेकंड, मिनट, घंटे, उस समय का भी अंतर है। वो बड़ा चैप्टर हो जाएगा, वो लेख पढ़ो चाहे सत्संग सुनो, जब समझ आओगी बात। समय का अंतर है, बात ये है। इतने न्यू कह वशिष्ठ करा के आया, इतने उड़ै देखो सारा काम हो लिया। वो न्यू बोल्या, "रे किसा टेंट सा पाड़ दिया, भंडारा बंद कर रहे हो, के बात सै?" न्यू बोल्या, "जी हो लिया काम, हवन तो हो लिया।" "कौन करा गया?" "के गौतम ऋषि नै यज्ञ कराया है।" न्यू कहा, "वशिष्ठ ऋषि क्रोधित हो गया।" न्यू बोल्या, "अरे इसका मतलब इसने गुरु बदल लिया। यो मन्नै कह के यार इसने गौतम धोरै करा लिया, जा मेरा श्राप है, आज शाम तक, आज सूर्यास्त तक नेमी, जैसे ही सूर्यास्त होगा तेरे प्राण छूट जाएंगे, तू जिंदा नहीं रहेगा।" श्राप देके वशिष्ठ चल्या गया। Our new कहा, वो ऋषि का श्राप था, वो जैसे ही सूर्यास्त होया, नेमी नै आखिरी सांस ले ली। सारी प्रजा में हाहाकार माच गया। बेरा लाग गया भाई, वशिष्ठ के श्राप के कारण मरया। गौतम के सारी प्रजा चली गई। न्यू बोली, "के यज्ञ कराया तन्नै? आज हवन करा के आया, म्हारा राजा ही मर गया आज। के बात? अक तन्नै वशिष्ठ की जगह यज्ञ करा दिया।" वो क्रोधित हो गया, "राजा का के खोट, न्यू तो तेरा मान सम्मान नै करया था।" न्यू कहे गौतम ऋषि सप्त ऋषियों के पास गए our new बोले, "ईब मरूं, ईब मरूं, करणी का दंड भरूं, अर ना तो मेरी गैल चालो, अर मिथी की देह का मंथन करो, अर इस राजगद्दी का कोई वारिस द्यो।" न्यू कहे सप्त ऋषि आए हैं अर मरे होड़ का मंथन करया सै। उस मंथन से पैदा हुआ, इतना सुंदर राजकुमार हुआ, उसका नाम धरया मिथी। अर मिथी नै बसाई मिथिला। Our new कहे उस गद्दी पर जो भी बैठा उसको जनक कहा गया, विदेह कहा गया, जो भी बैठा। ये जो सीता का बाबू था शीलध्वज, ये 37वां जनक था। इस तै पहले 36 और हो लिए थे। जो गद्दी पे बैठे था उसको विदेह कहते थे, जनक कहते थे। वो सारा वृत्तांत इस भजन में है। बोल भगवान रामचंद्र की। क्या लिख दिया भला? राजेश भाई, 500 रुपये से और मान सम्मान हौसला अफजाई करते हैं, धन्यवाद। वशिष्ठ मुनि के श्राप के कारण नेमी का मरणा हो गया। हाहाकार मची प्रजा में, गौतम का सरणा हो गया। सप्त ऋषि मेरी टेर सुणो, दंड करणी का भरणा हो गया। नेमी की देह का मेरे संग में चाल मथन करणा होगा। नेमी की देह का मेरे संग चाल मथन करणा होगा। अर नहीं करया ते अपणी देह की, नहीं करया ते अपणी देह की, मत आप करूं कुर्बानी। सुणो, सुणो सुणाऊं मिथिला की अमर कहानी। ओ, अरे बंजर होगी धरती सारी, अरे खारा हो गया पानी। लेख बताऊं सुणो सुणाऊं मिथिला की अमर कहानी। मंथन जाएगा। देखो रे म्हारा वैज्ञानिक, म्हारा यो चिकित्सा पद्धति देख ल्यो। मरी हुई देह से भी घणी जगह लेख आवै, पृथु का भी बताओ है, पृथु का जन्म भी मंथन से हुआ है। मरे हुए की देह का मंथन करके जीव पैदा करना, यहाँ तक हमारी मेडिकल साइंस थी। नेमी की देह का मंथन हुआ, उससे कितना सुथरा, इतना सुंदर नौजवान पैदा किया गया मंथन से, जिसका नाम रख्या मिथी। अर मिथी नै मिथिला बसाई, दूसरी कली में क्या जिक्र आया? मिथी का जन्म हुया मंथन से, लिख्या लेख में पाया जी। अपने हाथों उसी नाम से मिथिला नगर बसाया जी। इतना सुथरा रूप कंवर का, कंचन बरगी काया जी। ओए निराकार साकार प्रभु थारी, कौन समझ ले माया जी। निराकार साकार प्रभु थारी, कौन समझ ले माया जी। अरे जनक विदेह कहाए जो भी, जनक विदेह कहाए जो भी। अरे राज करे रजधानी। और लेख बताव सुनो सुनाऊं, मिथिला की अमर कहानी। ओ, बंजर होगी धरती सारी, अरे खारा हो जा पानी। लेख बताव सुनो सुनाऊं, मिथिला की अमर कहानी। अरे ला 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 ला। आदरणीय महावीर प्रधान जी मुंडाल से 200 रुपए का इनाम देते हैं। प्रधान जी को बार बार धन्यवाद। भगवान परशुराम युवा मंडल मिताथल 100 रुपए का इनाम और दिया, बार बार धन्यवाद। ललित बडाला हमारे सत्संग परिवार से ही भाई 100 रुपए और दिए, बार बार धन्यवाद। चाचा ईश्वर जी उमरावत गांव से काफी इनाम पहले 100 रुपए और दिए, धन्यवाद। डॉक्टर राहुल अजीतपुरा गांव से हमारे साथी हैं भाई, काफी इनाम पहले 100 रुपए और, बार बार धन्यवाद। छोटा बेटा है, नाम ना बताओगे? प्रतीक, काफी इनाम पहले और मान सम्मान किया, बार बार धन्यवाद, धन्यवाद। मिथी का जन्म होया मंथन से, लिख्या लेख में पाया जी। उसी नाम से अपने हाथों ने मिथिला नगर बसाया जी। इतना सुथरा रूप कंवर का, कंचन वर्गी काया जी। निराकार साकार प्रभु थारी, कौन समझ ले माया जी। जनक विदेह कहाए जो भी, राज करे राजधानी। सुनो सुनाऊं लेख बताऊं, मिथिला की अमर कहानी। क्या लिखा तीसरी कली में? ओए 36 हो लिए। ए, 36 हो लिए। जनक ईब के शील धवज की बारी। जुल्म हुआ उड़े काल पड़या, दुनिया कहती आरी। ऋषि मुनियों का खून पड़या, हुई बंजर धरती सारी। भूखी मरती प्रजा सारी, हाहाकार मचा री। भूखी मरती प्रजा सारी, अरे हाहाकार मचा री। अरे राज खजाना खोल दिया। ओ राज खजाना खोल दिया। ना भूखा रहे प्राणी। अरे लेख बताव सुनो सुनाओ, मिथिला की अमर कहानी। ओ, बंजर होगी धरती सारी, अरे खारा हो जा पानी। लेख बताव सुनो। सुनो सुनाऊं मित्तल की अमर कहानी। ओ सुन ओ पिया, दिल दिया इत्मीनान से जी हो। लड़के भोले भाले थे दगाबाज से जी हो। सुन ओ पिया, दिल दिया इत्मीनान से जी हो। विष्णु भगवान, महालक्ष्मी माँ, वे बैठे बैठे बतलावैं हैं। विष्णु जी हंसते दिखे तो लक्ष्मी माँ ने पूछा, महादेवी ने पूछा, हे भगवान, हंसने का क्या कारण है? न्यू बोला, टाइम आ गया। क्यां का आ गया? न्यू बोला, मन्नै भी चालणा पड़ेगा अर तन्नै भी चालणा पड़ेगा। दे धरती पै दे ऋषि मुनियां का खून दे कड़ै गेर राख्या सै। क्या चर्चा है? ओ ये लंका के मां लहू काढ़ के, मिथिला के मां दीन्या डाल, जर्जर होगी धरती सारी, इतना जहरी बढ़ गया काल। विष्णु जी न्यू कहे, लक्ष्मी मेरी बात पे करिए ख्याल। नगर अयोध्या मैं जांगा, तू सीता बण मिथिला में चाल। सीता बण मिथिला में चाल। विकास कहे कुछ दिन की खातिर। विकास कहे कुछ दिन की खातिर। अड़ै करगे सैर सैलानी। देख बताऊं सुनो सुनाऊं मिथिला की अमर कहानी। ओ, बंजर होगी धरती सारी, खारा हो गया पानी। देख बताऊं सुनो सुनाऊं मिथिला की अमर कहानी। ये भगवान परशुराम युवा मंडल मिताथल 100 रुपये का इनाम और देते हैं, बार बार धन्यवाद। राजू जांगड़ा लोहाणी से 100 रुपये का इनाम और देते हैं, बार बार धन्यवाद। के वा पृष्ठभूमि तैयार होगी मिथिला में सीता खातिर। लंका के मां लहू काढ़ के मिथिला के मां दीन्या डाल। जर्जर होगी भूमि सारी, इतना जहरी पड़ गया काल। विष्णु जी न्यू कहें, लक्ष्मी मेरी बात पर करिए ख्याल। नगर अयोध्या मैं जांगा, तू सीता बन मिथिला में चाल। विकास कहे कुछ दिन की खातिर करगे सैर सैलानी। लेख बतावें सुनो सुनाऊं मिथिला की अमर कहानी। वहां जब संभावनाएं बनी तो एक रोज दशरथ जी जाके अर वशिष्ठ मुनि से न्यू बोले, महाराज, के होगा इस राज का? राणी घर में तीन, कैकई ने ब्याह लिया था, वो जो अफेयर शुरू हुआ होना था, उसके बाद वो शादी हो गई थी। तीन राणी घर में, अर महाराज, राज का कोई वारिस नहीं। आसन पर बैठे हुए एकदम वशिष्ठ मुनि बोले हैं, ओ, करो भूप अयोध्या त्यारी। चल आगत बेल तुम्हारी। करो भूप अयोध्या त्यारी, चल आगत बेल तुम्हारी। करो भूप अयोध्या त्यारी, चल आगत बेल तुम्हारी। करो भूप अयोध्या त्यारी, चल आगत बेल तुम्हारी। ताल पे निश्चित जगह हंस की। ताल पे निश्चित जगह हंस की। बेल फलेगी सूर्यवंश की। बेल फलेगी सूर्यवंश की। ताल पे निश्चित जगह हंस की, बेल फलेगी सूर्यवंश की। और खिल जा केसर क्यारी, चल आगै तै बेल तुम्हारी। अरे भूप अयोध्या क्यारी, चल आगै तै बेल तुम्हारी। अरे भूप अयोध्या क्यारी, चल आगै तै बेल तुम्हारी। अरे भूप अयोध्या क्यारी, चल आगै तै बेल तुम्हारी। आहा, आहा, आहा। खुशियां हो आबाद भवन में, खुशियां हो आबाद भवन में। थोड़े दिन के बाद भवन में। थोड़े दिन के बाद भवन में। खुशियां हो आबाद भवन में। थोड़े दिन के बाद भवन में। गूंज उठे किलकारी, चल आगै तै बेल तुम्हारी। कर भूप अयोध्या क्यारी। चल आगै तै बेल तुम्हारी। कर भूप अयोध्या क्यारी। चल आगै तै बेल तुम्हारी। ओहो। यज्ञ की वेदी आप रचा के। यज्ञ की वेदी आप रचा के। गुरु वशिष्ठ जी बैठे आके। गुरु वशिष्ठ जी बैठे आके। यज्ञ की वेदी आप रचा के। गुरु वशिष्ठ जी बैठे आके। मंत्र होगे जारी, चल आगै तै बेल तुम्हारी। अरे भूप अयोध्या क्यारी, चल आगै तै बेल तुम्हारी। अरे भूप अयोध्या क्यारी, आगै तै बेल तुम्हारी। ओहो, जय हो। अच्छा ना। शांतनु और ज्ञानवती माँ। शांतनु और ज्ञानवती माँ। देव ऋषि का बोल टले ना। देव ऋषि का बोल टले ना। शांतनु और ज्ञानवती माँ, देव ऋषि का बोल टले ना। और लीला रच दी सारी, चल आगै तै बेल तुम्हारी। अरे भूप अयोध्या क्यारी, चल आगै तै बेल तुम्हारी। भूप अयोध्या क्यारी, चल आगै तै बेल तुम्हारी। विकास दान बिन सूना कर हो। विकास दान बिन सूना कर हो। हरि भजन बिन सूना नर हो। हरि भजन बिन सूना नर हो। विकास दान बिन सूना नर हो। हरि भजन बिन सूना नर हो। भाव बिना प्रचारी, चल आगै तै बेल तुम्हारी। भूप अयोध्या क्यारी, चल आगै तै बेल तुम्हारी। भूप अयोध्या क्यारी, चल आगै तै बेल तुम्हारी। भूप अयोध्या क्यारी, चल आगै तै बेल तुम्हारी। भगवान परशुराम युवा मंडल मित्ताथल, 100 रुपये और बार बार धन्यवाद। विनोद भाई 100 रुपये से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। ऋषि शांतनु ज्ञानवती माँ, देव ऋषि का बोल टले ना, या लीला रच दी सारी। ज्ञानवती अर शांतनु ने तो न्यू कही थी बाजू कर, हम पुत्र के वियोग में तड़फ के मरां सां, म्हारा यो श्राप सै दशरथ, तन्नै न्यूए मरणा पड़ेगा। एक तो कारण था यो, ऋषि शांतनु ज्ञानवती माँ। अर एक बोले देव ऋषि का बोल टले ना। एक श्राप था देव ऋषि नारद ने दिया था। वो क्यों दिया था? मोहनी का स्वयंवर था, मोहनी के रूप को देख के अर नारद जी मोहित हो गए थे, न्यू हो गया था, ले भाई इस गैल ब्याह हो गया तो कसर ना कहेंगे। और उससे कहीं पहले लेख ये कहता है, नारद जी ने एक बार देवताओं में ऐलान किया था कि मैंने काम को जीत लिया भाई, मेरा और काम का कोई लेण देण नहीं रहा, कोई मेल ना म्हारा, के काम जीभ पे नहीं धरया। न्यू बोले भाई कोई काम नहीं है। और वो मोहनी का रूप जब देख्या तो नारद जी ने सोच्या भाई क्यूकर लंबर आवे। न्यू बोल्या भाई तू तो हरि का, नारायण का, विष्णु भगवान का सब तै प्यारा है, सारी हाण नारायण नारायण करता हांडै है। एक बहू देवाणी विष्णु जी ने मुश्किल है। उड़ै जाके न्यू बोल्या, हे महाराज, सारी हाण मैं नारायण नारायण नहीं राखूं सूं? हाँ, न्यू बोल्या, राखै है। मैं तेरे प्यारे भगतां में नहीं? हाँ, न्यू बोल्या, सै। न्यू बोल्या, मैं ब्रह्मा का छोरा नहीं? न्यू बोल्या, सै। न्यू बोल्या, फिर मेरा घर नहीं बसणा चाहिए। न्यू बोल्या, के कह्या चाहवै है? न्यू बोल्या, महाराज, मोहनी का स्वयंवर है, अर मैं जा नहीं, मन्नै इसा वरदान दे दे, मैं सब तै न्यारा दिखूं, मेरे जिसा उड़ै कोई नहीं दिखता हो। विष्णु भगवान का बोल याद आया, न्यू बोल्या, रे ओए नारद सै जो न्यू कह था मन्नै काम जीत लिया, ऐलान करे था देवताओं की सभा में। अर आज देख भाई, इसने बहू चाहिए है। न्यू बोल्या, भाई जा, सब तै न्यारा दिखेगा, इसा कोई भी ना होगा। अर स्वयंवर में गया, उड़ै बड़्या, बड़ते न्यू बोले, आओ वानर राज। वो देखे, धत हरामखोर, वानर राज। जो देखे नारद जी ने, ओए हंसण लाग ज्या, ओए हंसण लाग ज्या, जो देखे ओए हंसण लाग ज्या, जो कोई आवे वो वानर राज कहे। न्यू बोल्या, भाई के नाश गया सै इसा? कामदेव ने घेर लिए खुद नारद से विद्वान, बणगी बंदर कैसी शान, बणगी बंदर कैसी शान। कामदेव ने घेर लिए खुद नारद से विद्वान, बणगी बंदर कैसी शान, बणगी बंदर के। ओ कामदेव ने घेर लिए नारद से विद्वान, बणगी बंदर कैसी शान, बणगी बंदर कैसी शान। नारद के कभी अहम होया था, काम जीत लिया बहम होया था। नारद के कभी अहम होया था, काम जीत लिया बहम होया था। भरम भ्रांति सहम होया था, देवों में ऐलान, बणगी बंदर कैसी शान, बणगी बंदर कैसी। ओ कामदेव ने घेर लिए नारद से विद्वान, बणगी बंदर कैसी शान, बणगी बंदर कैसी शान। ला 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 ला। विश्व मोहनी का देख स्वयंवर, जगी वासना मन के अंदर। ओ विषय मोहनी का देख स्वयंवर, जगी वासना मन के अंदर। अलग दिखूं मैं सभा में सुंदर, वर दे दे भगवान। बणगी बंदर कैसी श्याम, बणगी बंदर कैसी। ओ कामदेव ने घेर लिए नारद से विद्वान, बणगी बंदर कैसी श्याम, बणगी बंदर कैसी श्याम। ये बड़े भाई ललित कौशिक बडाला से 100 रुपए से आशीर्वाद देते हैं, बार बार प्रणाम। सुरेंद्र चरखी दादरी से 100 रुपए से आशीर्वाद देते हैं, बार बार प्रणाम। विषय मोहनी का देख स्वयंवर, जगी वासना मन के अंदर। अर बोल्या, अलग दिखूं मैं सभा में सुंदर, वर दे दे भगवान। ऐसा मुंह बना दिया उसका न्यू, इसा हाल कर दिया। होगा बांदर बरगा मुंह बण्या नहीं, न्यू बना दिया उसका मुंह। तीसरी कली में सारा मंडल हंसी उड़ाने लग जाता है। क्या लिखा है तीसरी कली? नारद जी का समझ में आई कोनी, ये सब क्यों हंसे हैं, ये सब बंदर बंदर राज क्यों कहे हैं? गुस्सा मान के उल्टा भाज लिया, राह में तिसा मर गया। तालाब पर पाणी पीण का ज्यूकर हाथ दिया, न्यू मुंह दिख्या। न्यू बोला, "रे इतना बड़ा छल अर विष्णु जी ने मेरे साथ किया है।" वानर राज कह हलकारा, हंसी उड़ावे मंडल सारा। ओ वानर राज कह हलकारा, हंसी उड़ावे मंडल सारा। जल के अंदर आण निहारा, देख हुए हैरान। बणगी बंदर कैसी श्याम, बणगी बंदर के। ओ कामदेव ने घेर लिए नारद से विद्वान, बणगी बंदर कैसी श्याम, बणगी बंदर कैसी श्याम। अरे लारा, ला लारा, ला ला ला, ला ला। ओ हो, ओ हो, ओ हो, ओ हो। ये सम्मानित श्रीमान जी पालेराम जी नरसिंहवास से 100 रुपए से आशीर्वाद देते हैं, बार बार प्रणाम। वानर राज कह हलकारा, हंसी उड़ावे मंडल सारा। फिर जल के अंदर आण निहारा, देख हुए हैरान। देख लिया कि विष्णु जी ने छल करया, एक बांदर का मुंह बना दिया। वहां नारद जी श्राप देते हैं कि तन्ने भी जिस तरियां विष्णु तन्ने मेरा मठ मारया नी, न्यूए तन्ने एक दिन अपनी बहू का वियोग में रहना पड़ेगा, मेरा श्राप है ये। नारद जी का मठ करया तो फिर नारद जी ने भी श्राप दिया। क्या लिखा आखिरी कली में? बहुत अच्छे। यूं ही वियोग में रहना होगा, नारी का दुख सहना होगा। यूं ही वियोग में रहना होगा, नारी का दुख सहना होगा। विकास कलम से कहना होगा, लेखों का प्रमाण। बणगी बंदर कैसी श्याम, होगी बंदर कैसी। ओ कामदेव ने घेर लिए नारद से विद्वान, बणगे बंदर कैसी श्याम, बणगे बंदर कैसी। ओ कामदेव ने घेर लिए नारद से विद्वान, बणगे बंदर कैसी श्याम। बणगी बंदर के शीशा। परशुराम युवा मंडल मिताथल से 100 रुपए से आशीर्वाद देते हैं, बार बार प्रणाम। यूं ही वियोग में रहना होगा, नारी का दुख सहना होगा, फिर विकास कलम से कहना होगा, तनै लेखूं का प्रमाण, बणगी बंदर कैसी सियान। गुरुजी, दादा भीमा पंडित जी सावड़ से 100 रुपये से आशीर्वाद देते हैं। इस दादा की शक्ल मेरा दादा गेल्या मिला, बार बार मैं ये बात कहता हूँ। दादा जी विशेष आशीर्वाद देते हैं, बार बार प्रणाम। बण गई बंदर कैसी सियान, कामदेव नै घेर लिए खुद नारद से विद्वान, बण गई बंदर कैसी सियान। ये दो कारण रहे, एक तो ऋषि शांतनु का अर ज्ञानवती माँ नै जो श्राप दिया कि जिस तरह हम अपने बच्चे के वियोग में तड़फ के मरेंगे, कि दशरथ ऐसे ही तेरे को भी तड़फ के मरना होगा। एक कारण, एक कारण मोहनी के स्वयंवर में जब गए नारद जी विष्णु भगवान से वरदान लेके, महाराज मैं सबसे अलग दिखूं, तो बंदर जैसा मुंह बना दिया, जा सब तै अलग दिखेगा। जब आके पाणी में देख्या तो बोला, सत्यानाश नहीं कर दिया। जिस तरह मेरी हंसी उड़ी सभा में, जैसे मैं तड़फूंगा मोहनी के लिए, न्यू विष्णु भगवान तै श्राप दे दिया नारद नै। जा बोल्या, तन्नै भी माँ लक्ष्मी के लिए ऐसे ही पत्नी के वियोग में तड़फना पड़ेगा। फिर विष्णु जी हंसे, न्यू बोल्या, लक्ष्मी भी तो जाणा ही नहीं पड़ेगा, कसर के रहेगी। अच्छा कि हाँ, कहते हैं सारी अयोध्या में बसंत छा जाता है, फल फूल सब क्यों आप आप लदते चले गए, खुशनुमा माहौल होता चला गया। क्यों? खुद विष्णु के अवतार भगवान रामचंद्र इस धरा पै आए थे। क्या नजारा लिखा है, क्या दर्शाया है? ए जी रघुकुल की तकदीर जागगी। अरे नगर अयोध्या धाम हुए। बोल विष्णु भगवान की। अरे रघुकुल की तकदीर जागगी, नगर अयोध्या धाम हुए। चैत्र मास की शुक्ल पक्ष की नौमी नै श्री राम हुए। चैत्र मास की शुक्ल पक्ष की नौमी नै श्री राम हुए। रघुकुल की तकदीर जागगी और नगर अयोध्या धाम हुए। चैत्र मास की शुक्ल पक्ष की नौमी नै श्री राम। चैत्र मास के शुक्ल पक्ष की नौमी नै श्री राम हुए। रघुकुल की तकदीर जागगी, नगर अयोध्या धाम हुए। चैत्र मास के शुक्ल पक्ष की नौमी नै श्री राम हुए। दासी भाजी आई सै, महाराज बधाई हो। दशरथ लखा दासी। आदरणीय सुरेंद्र लांबा जी 100 रुपये से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। दासी क्या संदेश लाई है महाराज? महलों में युवराज का जन्म हुआ है। बोल सुण्या दशरथ का किता किता पाटे, क्या क्या कहानी है। जय हो बेटा, जय हो। छोटी छोटी गुड़ियां हैं, 100 रुपये का इनाम देती हैं। मैं कहूं था ये तो अब म्हारी ए बेटी सै लाले, इनका तो समझ में ब्यारी ए देण लग गए। दरभंगा से, पीलीभीत से, म्हारे थारे भी समझ में आ रहा है, बोला थोड़ा थोड़ा आता है। तमारी तो थोड़ा थोड़ा सब गया, उसे कह रहा है, बने गई सब बात आण लागी समझ में। क्या नजारा है? ओहो। अरे दशरथ जी के उमंग चढ़्या वो फूल्या नहीं समाया जी। उस ईश्वर का शुक्र मनावे, हो गया मन का चाया जी। वशिष्ठ ऋषि गुरु अपने के चरणां शीश झुकाया जी। इनाम रूप में हार मोतियन दासी ने भी पाया जी। इनाम रूप में हार मोती दासी ने भी पाया जी। अरे क्यूकर जागा वंश चला आया। अरे झगड़े खत्म तमाम हुए। चैत्र मास के शुक्ल पक्ष की नौमी ने श्री राम हुए रघुकुल की डगती जावेगी। नगर अयोध्या धाम हुए। चैत्र मास के शुक्ल पक्ष की नौमी ने श्री राम हो। चैत्र मास के शुक्ल पक्ष की नौमी ने श्री राम हो। ओ रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन न जाई। अरे राम सिया राम, सिया राम जय जय राम, राम सिया राम, सिया राम जय जय राम। महाराज दशरथ ने अपने गुरु वशिष्ठ को कहा, महाराज, आपके आशीर्वाद से, आपके द्वारा यज्ञ का पुत्रमेष्टि यज्ञ करवाया, यज्ञ की जो खीर दी, उस प्रसाद फलीभूत हुआ। महाराज, घर में पुत्र पैदा हुआ है, आप इसका लगन तैयार करिए। वशिष्ठ जी ने जैसे ही राम का जन्म हुआ, उसे टाइम लगन बना दिया। न्यू बोल्या, महाराज, करक लगन में पुत्र पैदा हुआ है और इसका नक्षत्र है पुनर्वसु। अर महाराज, मन्नै इसी कुंडली लागै है या किसी, ये आम कुंडली नहीं, इसी रोज नहीं बनती, पर क्यबा क्यबा बने है। जब पहले भी बनी थी, मन्नै तो इसा लागै है किसा। अरे राम जन्म की कुंडली अद्भुत, बड़ी अनूठी, बड़ी कमाल। वशिष्ठ कहें के सुनिए राजन, करक लगन में जन्म्या लाल। पुनर्वसु नक्षत्र इसका, धर्म सारथी बन के डाल। नारायण खुद राम रूप में, बाकी बचता नहीं सवाल। नारायण खुद राम रूप में, बाकी बचता नहीं सवाल। अरे अदिति घर बाल कहे, कदे जमदग्नि के जाम हुए। चैत्र मास के शुक्ल पक्ष की नौमी ने श्री राम हुए। रघुकुल की डगती जावेगी। अरे नगर अयोध्या धाम हुए। चैत्र मास के शुक्ल पक्ष की नौमी ने श्री राम हुए। चैत्र मास के शुक्ल पक्ष की नौमी ने श्री राम हुए। ओ बन बन ढूंढ रे रघुराई, जनक दुलारी नजर ना आई। राम सिया राम, सिया राम जय जय राम, राम सिया राम, सिया राम जय जय राम। विनोद भाई हमारे साथी हैं, बहुत सारा इनाम, पहले 100 रुपये और देते हैं, बार बार धन्यवाद। इब ज्योतिष शास्त्र में आ जाओ। राम की कुंडली बनाई तो ज्योतिष भी आ जाएगी, अकल ही याद राखोगे, थोड़ी थोड़ी तो आ जाएगी। कौन सा ग्रह कित हो, उसका क्या प्रभाव होता है, राम की कुंडली में कौन सा ग्रह कित बैठा था, यहाँ वशिष्ठ जी की ज्योतिष कहती है। अरे उच्च का सूर्य बण्या है इसका, उच्च का सूर्य बण्या है इसका, सब दुनिया यश गान करे। उच्च का मंगल पराक्रमी हो, नेतृत्व प्रदान करे। उच्च का शुक्र राज कंवर का, रघुवंश धन धान करे। अरे शनि उच्च का सुख संपत्ति, पुरुषोत्तम विद्वान करे। शनि उच्च का सुख संपत्ति, पुरुषोत्तम विद्वान करे। जब रचना खुदी भगवान करे। अरे जब जब ऐसे काम हुए, चैत्र मास के शुक्ल पक्ष की नौमी नै श्री राम हुए। रघुकुल की तकदीर जागेगी, नगर अयोध्या धाम हुए। चैत्र मास के शुक्ल पक्ष की नौमी नै श्री राम हुए। चैत्र मास के शुक्ल पक्ष की नौमी नै श्री राम हुए। ओ सुन री मैना, ओ सुन रे तोता, ओ मैं भी पंखों वाला होता। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। आदरणीय बलबीर जांगड़ा साहब 100 रुपए का इनाम और देते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। नरसिंहवास से हमारे साथी भाई दिनेश 100 रुपए का इनाम और देते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। उच्च का सूर्य बण्या है इसका, उच्च का सूर्य बण्या है इसका, सब दुनिया यशगान करे। उच्च का मंगल पराक्रमी हो, नेतृत्व प्रदान करे। उच्च का शुक्र राज कंवर का, रघुकुल धन धन धान करे। शनि उच्च का सुख संपत्ति, पुरुषोत्तम विद्वान करे। Our new बोल्या रे, जब रचना खुद भगवान करे, जब जब ऐसे काम हुए, चैत्र मास की शुक्ल पक्ष की नौमी नै श्री राम हुए। उपेंद्र जी देवसर गांव के रहने वाले, 100 रुपए का इनाम दिया, माता रानी का आशीर्वाद आप पर बना रहे, धन्यवाद। देवसर से बहादुर सिंह जी 100 रुपए का इनाम दिया, आप पर भी माता रानी का आशीर्वाद बना रहे, बार बार प्रणाम, धन्यवाद। बहादुर सिंह की तरफ से भाई कपिल गा दे, भाई काम कित कर दियो, दिखेगा के टल सके है, कपिल तले बैठ्या है और इसका रोज है नाम आओ, समझ नहीं तन्नै सहज जगह बैंजू ए धरनी पड़ेगी, एक न्यू ना एक तेरी न्यारी। भाई का और 100 रुपये से इसकी कला की भी ताली बजाओ भाई का, बहुत बढ़िया। भगवान तेरी कला और निखरा ले और त्योहार के दिन और आशीर्वाद ले। आखिरी कली। अरे धन्य होगी नगर अयोध्या, धन्य होगी नगर अयोध्या। बसंत छा गया आके जी, कौशल्या से श्री राम, कैकई भरत को पाके जी। लक्ष्मण शत्रुघ्न की जोड़ी, खुशी सुमित्रा जाके जी। विकास पहासुर आला राजी, थारी महिमा गा के जी। विकास पहासुर आला राजी, अरे थारी महिमा गा के जी। अरे सही सत्संग को पाके जी। लोहे के कुंदन धाम हुए। चैत्र मास के शुक्ल पक्ष की नौमी नै श्री राम हुए। रघुकुल की कथे वीर जानकी, अयोध्या धाम हुए। ओ चैत्र मास के शुक्ल पक्ष की नौमी नै श्री राम हुए। चैत्र मास के शुक्ल पक्ष की नौमी नै श्री राम हुए। ओ मंगल भवन, अरे मंगल हारी, तरवहु सुदशरथ अजर बिहारी। अरे राम सिया राम, सिया राम जय जय राम। राम सिया राम, सिया राम जय जय राम। राजेश भाई और 500 रुपये दिए, बार बार धन्यवाद। और सरपंच साहब राकेश जी और 100 रुपये का इनाम दिया, धन्यवाद। ललित भाई बडाला से और 100 रुपये दिए, बार बार धन्यवाद। योगी 100 रुपये का इनाम दिया, धन्यवाद। आज का कार्यक्रम रिकॉर्ड कर रहे वीपीआर म्यूजिक चैनल सतीश भाई 100 रुपये और दिए, धन्यवाद। मास्टर जी बलियाली गांव से 100 रुपये का इनाम दिया, मास्टर जी को प्रणाम। उमेद जी देवसर गांव के रहने वाले 100 रुपये और दिए, धन्यवाद। किशन जी नौरंगाबाद गांव के रहने वाले 100 रुपये का इनाम दिया, धन्यवाद। राधे श्याम जी 100 रुपये का इनाम दिया, बार बार प्रणाम, धन्यवाद। रमेश जी 100 रुपये का इनाम राम जन्म के इस भजन पर दिया, सभी को प्रणाम, धन्यवाद। के आज का कार्यक्रम रिकॉर्ड कर रहे हरिओम यूट्यूब चैनल। दो चार दिन में दिवाली का तोहफा है, आप जरूर सुनना, भगवान राम की कथा है। दो चार दिन में ये भी चैनल पे भी होगी, वीपीआर हरिओम यूट्यूब चैनल और नूर स्टूडियो हरियाणा। सुरेश जी, ईश्वर सिंह जी 100 रुपये देते हैं, धन्यवाद। सुरेंद्र लांबा साहब 100 रुपये का इनाम, बार बार धन्यवाद। केसीएम साउंड एंड इलेक्ट्रॉनिक्स भिवानी से छोटी कांसी 100 रुपये का इनाम और दिया, बार बार धन्यवाद। धन्य हो गई नगर अयोध्या, बसंत छा गया आके जी। कौशल्या से श्री राम, कैकई भरत को पाके जी। लक्ष्मण शत्रुघ्न की जोड़ी, खुशी सुमित्रा जाके जी। अर विकास पासुर आला राजी, थारी महिमा गा के जी। अर सही सत्संग को पाके जी, लोहे के कुंदन धाम हुए। अर चैत्र मास के शुक्ल पक्ष की नौमी नै श्री राम हुए। बोल भगवान रामचंद्र की। जय हो। चार राजकुमार हुए, किते एक भी नहीं था, चार छोरे हुए, एक छोरी हुई जिसका जिक्र कम आता है। राजा दशरथ का एक बेटी भी थी, कौशल्या की कूख से पैदा हुई थी, जिसका नाम था शांता। पर शांता नै दशरथ की साली कख्या लेगी पैदा होते ही, न्यू बोली, मेरा बालक है कोन्या। कौशल्या की सिस्टर, कौशल्या की बहन, राजा दशरथ की साली, राम की मौसी, वा लेगी। शांता उसने पाली। श्रृंगी ऋषि के ब्याही थी। चलो वहां जाओ, इधर कहते हैं भगवान राम का जन्म हुआ है, और उधर मिथिला में 12 साल का काल पड़या है। और फिर ब्राह्मण न्यू बोले, जै राजन तू खुद हल चलावै नहीं तो काल टल जा। हल की पूजा करके और राजा दशरथ खुद खेतों में हल चलाने चल्या है। ये था राजा का धर्म। वे राजा थे, न्यू बोले, राजन जब तू खुद हल चलावै नहीं तो काल टल ज्या। राजा जनक ने खुद हल चलाया, के होया? हे जी, हे जी छाई। मिथिला बीच बहार। हे जी, हे जी छाई, मिथिला बीच बहार। हे जी, हे जी छाई, मिथिला बीच बहार। और सालों साल का काल टल्या, सब खुश हो गए नर नार जी, छाई मिथिला बीच बहार। सालों साल का काल टल्या जी, खुश हो गए नर नार जी, छाई मिथिला बीच बहार। जी, हे जी छाई, मिथिला बीच बहार। ए जी राम रूप में, ए राम रूप में विष्णु जी, राम रूप में विष्णु जी, खो नगर अयोध्या खेल रहे। शेष नाग जी लक्ष्मण बन के साए की ज्यूं गेल रहे। शंख सुदर्शन भरत शत्रुघ्न मेला अनूठा मेल रहे। शंख शत्रुघ्न भरत शत्रुघ्न मेला अनूठा मेल रहे। लंकपति ने खून कढ़ा के मिथिला के मां फेंक दिया। धरा पवित्र नहीं रही जब इंद्र ने जल बंद किया। अरे धरती पुत्री उसी धरा से महालक्ष्मी बनी सिया। धरती पुत्री उसी धरा से महालक्ष्मी बनी सिया। और लाख चौरासी जिया जून, लाख चौरासी जिया जून, सब प्रजा भूआधार जी, छाई मिथिला बीच बहार। ए सालों साल का काल टल्या से, खुश हो गए नर नार जी, छाई मिथिला बीच बहार। जी, जी, छाई मिथिला बीच बहार। ला, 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 ला। ए जी प्रजा पालक, ए प्रजा पालक, जनक भूप ने, प्रजा पालक जनक भूप ने हल पूज्या और करी जुताई। एक अचंभा इसा होया, खुद धरती माँ ने कन्या जाई। हल का कारण बण्या जगत में, इसीलिए सीता कहलाई। हल का कारण बण्या जगत में, इसीलिए सीता कहलाई। सीता शब्द का शाब्दिक अर्थ है हल के द्वारा खींची हुई लकीर। हल जो लकीर खींचता है, उसको कहते हैं सीता। अरे हल का कारण बण्या जगत में, इसीलिए सीता कहलाई। और दया भावना दिल में होते, खुद साथी भगवान हो जा। अगन धरण जल पवन पांच तत्व असमान हो जा। अरे किसे के भी जचे नहीं थी हल कारण संतान हो जा। के भी जचे नहीं। हल कारण संतान हो जा। और इंद्र देवता प्रसन्न होके, इंद्र देवता प्रसन्न होके, किस बरसे मूसलधार जी छाई। मिथिला बीच बाढ़, सालों साल काल टला। खुश हो के नर नार जी छाई मिथिला बीच बहार जी, जी छाई मिथिला बीच बहार। ओए होए। और जनक सुनैना, ए जनक सुनैना, प्रसन्न हो गए। जनक सुनैना प्रसन्न हो गए। मात पिता ज्यूं प्यार किया, जनक सुता है नाम जनक ने जानकी उचार दिया। दुनिया में मिसाल इसकी ब्राह्मणों ने विचार दिया। मिसाल ब्राह्मणों ने विचार दिया। देवी ने खुद जन्म लिया है जग को शोभित करने वाली। इंद्र देवता करे स्वागत अकाल जगत का हरने वाली। महादेवी महालक्ष्मी माया ध्यान हरि का धरने वाली। देवी महालक्ष्मी माया ध्यान हरि का धरने वाली। ओ, और इस कन्या का इसा लगन, इस कन्या का इसा लगन, सदा होगी जय जयकार जी छाई मिथिला बीच बहार। सालों साल का काल टला, खुश हो के दरबार छाई मिथिला बीच। ए, दिया, दिया छाई, अरे मिथिला बीच बहार। ए जी अयोध्या में विष्णु जी। और अयोध्या में विष्णु जी। अयोध्या में विष्णु जी और मिथिला के मां महामाया। बाल लीला देख देख देवताओं का मन हर्षाया और प्रेम में विभोर होके सभा बीच छंद गाया। प्रेम में विभोर होके सभा बीच छंद गाया। और दशरथ जी के चारों पुत्र वशिष्ठ जी के पास गए, शस्त्र और शास्त्रों का करने को अभ्यास गए। और सतगुरु जी के पास दास बन के ने विकास गए। सतगुरु जी के पास दास बन के ने विकास गए। ओ, आ। और दया दृष्टि मेहर फेरी। दया दृष्टि मेहर फेरी। म्हारा सुत युद्ध हो गया प्रचार जी, छाई मिथिला बीच बाढ़। सालों साल का काल टला, खुश हो गए नर नार जी, छाई मिथिला बीच बाढ़। जी, जी, छाई मिथिला बीच बाढ़। दोनों का जन्म हो लिया, राम का भी और सीता का भी। अयोध्या में विष्णु जी, मिथिला में महादेवी माया। बाल लीला देख देख देवताओं का मन हर्षाया, अर बोला वे प्रेम में विभोर होके सभा बीच छंद गाया। दशरथ जी के चारों नंदन वशिष्ठ मुनि के पास गए, शस्त्र और शास्त्र विद्या करने को अभ्यास गए। सतगुरु जी के पास दास बन के न विकास गए। बोल्या, दया दृष्टि मेहर फिरी, म्हारा शुद्ध हो गया प्रचार, छाई मिथिला बीच बाढ़। एडमिशन हो गया। राम 5 बरस का, 4 बरस का, जितना भी, जो भी, आज तो जैसे 5 साल बच्चे का एडमिशन होता है, राम का एडमिशन करा दिया वशिष्ठ मुनि के पास, चारों भाइयां का। राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न शिक्षा लेने के लिए वशिष्ठ मुनि के पास चले गए। अब राम जी की शिक्षा शुरू होती है, एक स्टूडेंट के रूप में, विद्यार्थी के रूप में, गुरु के आश्रम में वशिष्ठ मुनि रामचंद्र जी को शिक्षा देते हैं। ए रे गुरुकुल में ओए रामचंद्र, सीखे पढ़ाई ओ। सीखे पढ़ाई ओ। रामचंद्र सीखे पढ़ाई ओ। गुरुकुल में रामचंद्र सीखे पढ़ाई ओ। गुरुकुल में रामचंद्र। बोल्या भाई, गुरुकुल में रामचंद्र सीखे पढ़ाई हो। एक एक बोल सुणना, के के सिखाओ है। वशिष्ठ मुनि जी रामचंद्र ने पास बैठ समझावे। वशिष्ठ मुनि जी रामचंद्र ने पास बैठ समझावे। तुच्छ कर्मों से नीच कुहावे। तुच्छ कर्मों से नीच कुहावे। अरे शुभ कर्मों से जग में हो जा बड़ाई हो। गुरुकुल में रामचंद्र सीखे पढ़ाई हो। गुरुकुल में रामचंद्र सीखे पढ़ाई हो। गुरुकुल में राम हो, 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 हो। वशिष्ठ मुनि और रामचंद्र में ज्ञान की चर्चा हो। अरे वशिष्ठ मुनि और रामचंद्र में ज्ञान की चर्चा हो रही। अरे हीरा ज्यूं परखे जोहरी, खोटी काढ दे पल में कर दे छटाई हो। गुरुकुल में रामचंद्र सीखे पढ़ाई हो। गुरुकुल में रामचंद्र सीखे पढ़ाई हो। गुरुकुल में राम। आदमी मरने को मर जाता है, मरण ना मर जाए, सारी उम्र पग पग पे शिक्षा मिलती है, सीखता है। कौन सीखता है? जिसका विद्यार्थी, जिसका स्टूडेंट जिंदा रहता है, वो सारी उम्र सीखता है। न्यू कहे हैं, दत्तात्रेय जी, दत्तात्रेय ने 24 गुरु बनाए, 24। दत्तात्रेय जी ने पशु पक्षियों को भी गुरु बनाया है। वो जेकर भी यहाँ आया, न्यू बोल्या, राम, एक विद्यार्थी में ये लक्षण होने चाहिए, वो पार हो सै। जब विद्यार्थी साथी हैं, छोटे बच्चे हैं, सुनना गौर से कली को, एक विद्यार्थी में ये गुण हो, वो सफल होता है। के बोल विष्णु भगवान की। जय हो। लड्डू गोपाल की तरफ से 100 रुपए का आशीर्वाद दिया गया। बार बार। जय हो। एक काग जैसी चेष्टा हो, बुगले जैसा ध्यान हो। काग जैसी चेष्टा हो, अरे बुगले जैसा ध्यान हो। ओए नींद ज्यूं सवान हो, अल्पाहारी गृह त्याग मना बुराई हो। गुरुकुल में राम सीख पढ़ाई हो, गुरुकुल में राम सीख पढ़ाई हो, गुरुकुल में रामचंद्र। बोला, काग जैसी चेष्टा हो, बुगले कैसा ध्यान हो, नींद ज्यूं सवान हो, अल्पाहार गृह त्याग मना बुराई हो, गुरुकुल में रामचंद्र बोल्या सीखे पढ़ाई हो। बोल्या मांगेराम सांग के बारे सारा ही दुख रो ले। चौथी कली में के कहे है? ओए धनुर्विद्या सीख ली गुरुकुल के मां आण के। धनुर्विद्या सीख ली गुरुकुल के मां आण के। ओ विकास सार गाण के, कीरत हरि की महिमा सतगुरु की गाई हो। गुरुकुल में रामचंद्र सीख पढ़ाई हो, गुरुकुल में सीख पढ़ाई हो, गुरुकुल में राम। बोले भाई, धनुर्विद्या सीख ले गुरुकुल के मां आण के, विकास सार गाण के, कीरत हरि की महिमा सतगुरु की गाई हो। गुरुकुल में रामचंद्र सीख पढ़ाई हो। शस्त्र का भी ज्ञान लिया, शास्त्र का भी ज्ञान लिया, सीख के पढ़ाई। उड़े तो सीख के उल्टा आया नहीं, आंते विश्वामित्र ऋषि आ गया दशरथ राजा के पास। हे महाराज, मैं यज्ञ करता हूँ, हवन करता हूँ, राक्षस मेरा एक भी यज्ञ पूरा ना होण देते। हे महाराज, मैं चलूंगा। न्यू बोल्या ना, राम ने भेज दे। राम को भतेरा। कालजा एक हाथ खड़ा हो गया दशरथ का। न्यू बोल्या, रे मेरा फूल सा छोरा रे, छोटा सा छोरा रे, यो ईब आया रे गुरुकुल में, कई दिन में आंते ही तेरी गैल भेज दूं। खुद भगवान रामचंद्र जो शिक्षा लेके आए थे, न्यू बोल्या, पिताजी, हम क्षत्रिय हैं, राजा हैं, राजधर्म ये कहता है, ये ऋषि मुनि हमारी सभा में आए, हमने इसकी मदद करनी चाहिए। राम विश्वामित्र ऋषि की मदद के लिए गैल चाल पड़्या, गैल्यां चाल पड़्या लक्ष्मण। ये वो गौर करियो, लक्ष्मण, राम लक्ष्मण विश्वामित्र जी के साथ चाल पड़े। न्यू बोला, चाल हम करवावांगे तेरा यज्ञ पूरा। और हाँ भाई, बता, बता। ललित आर्ट ग्रुप भिवानी से 100 रुपये का इनाम देते हैं, बार बार धन्यवाद। विश्वामित्र, राम लक्ष्मण दोनों भाई गैल्यां। और हाँ भाई छोटू, नाम क्या है? हैं? जय जांगड़ा। जय जांगड़ा, 100 रुपये देते हैं, बार बार धन्यवाद। विजय कुमार गाठर। विजय कुमार। विजय कुमार जी 100 रुपए का इनाम देते हैं, धन्यवाद। ए रे विश्वामित्र ऋषि अगाड़ी, और साथ चले रघुराई। और राक्षसों का नाश करण नै साथ लक्ष्मण भाई। विश्वामित्र ऋषि अगाड़ी और साथ चले रघुराई। राक्षसों का नाश करण नै साथ लक्ष्मण भाई। विश्वामित्र अगाड़ी और साथ चले रघुराई। अरे राक्षसों का नाश करण नै साथ लक्ष्मण भाई। विश्वामित्र ऋषि अगाड़ी, साथ चले रघुराई। और राक्षसों का नाश करण नै साथ लक्ष्मण भाई। बेटा राम। हाँ गुरुजी। राजा के घर में जन्म लिया है। हाँ जी गुरुजी। गुरु के आश्रम में वशिष्ठ जी के पास शिक्षा लेके आए हो। हाँ, लेके आए हैं गुरुजी। ज्येष्ठ पुत्र हो रघुवंश में। हाँ गुरुजी। भविष्य में राज भी करोगे। एक राजा का क्या फर्ज होता है, एक मंत्री का क्या फर्ज होता है? क्या राजधर्म का बोध हुआ गुरु के आश्रम में? होया गुरुजी। बताओ। सुनो गुरुजी। और राजा मंत्री वैद्य गुरु के। राजा मंत्री वैद्य गुरु के। धन जोड़न में हर जा। राजा धन संग्रह करता हो, कंगली हो जा प्रजा। राजमंत्री धन जोड़े हो, वो भ्रष्टाचार असर जा। विद्या धन की दासी हो जा, धन वालों के घर जा। वैद लालची नहीं किसे की, वैद लालची नहीं किसे के। ओ धन बिन करे दवाई, राक्षसों का नाश करण नै साथ लक्ष्मण भाई। और विश्वामित्र ऋषि अगाड़ी, साथ लक्ष्मण रघुराई। और राक्षसों का नाश करण नै साथ लक्ष्मण भाई। इतना सुंदर जवाब दिया, न्यू बोले, अगर राज करेगा तो बेटा न्यू बता, राजा का क्या धर्म है? राजा मंत्री वैद गुरु के, धन जोड़न में हर्जा। आजकल जोड़ें ये हैं। और गुरु। राजा, मंत्री, वैद, गुरु, चार चीज बताई है। राजा, मंत्री, वैद और गुरु, इनके धन जोड़न में हर्जा। बोले, राजा धन संग्रह करता हो तो कंगली हो जा प्रजा। राम कहे सै, अर जे राजमंत्री धन जोड़े, वो भ्रष्टाचार असर जा। अर जे गुरु धन का प्यासा हो जाए, लालची हो जाए, तो विद्या धन की दासी हो जाए, फिर धन वालों के घर जा। वैद लालची नहीं किसे की, धन बिन करे। वैद लालची नहीं किसे की, धन बिन करे दवाई। ये जब जवाब सुने, न्यू बोल्या, वाह, वाह बेटा राम, मौज कर दी तन्ने भाई, तोड़ कर दियो राम। इतनी बढ़िया बात बताई, इतनी बढ़िया जवाब दिए, मेरे को फख्र है तेरे पे। एक बात बता, एक बात और बता, गुरु के आश्रम में जाने से पहले, हाँ जी। और फिर जाके वशिष्ठ गुरु के आश्रम में शिक्षा ली, उसके बाद, हाँ जी। गुरु धारण करने से पहले और उसके बाद क्या जीवन में अंतर महसूस हुआ कुछ? हाँ, होया गुरुजी। गुरु मिलने के बाद कैसा हुआ, पहले कैसा था? हाँ। बताएगा? हाँ। शाबाश। सुनियो बोल भाई, सुनियो एक एक बोल। जैसे सूर्य, हट। ओ, जैसे सूर्य उदय होए बिन, जैसे सूर्य उदय होए बिन, अंधकार नहीं मिट सकता। गुरु शब्द बिन अंतस में जम्या मैल नहीं हट सकता। ओ जैसे डोरे बिना बंधन एक ठोड़ नहीं डट सकता। अरे बिना गुरु संसारी बंधन मूल नहीं कट सकता। ओ अमृत कलश ले मान गुरु की। अमृत कलश ले मान गुरु की। अरे ज्ञान गंग सुखदाई। अरे राक्षसों का ना, ओ, साथ लक्ष्मण। ओ, विश्वामित्र लिए अगाड़ी, साथ चले रघुराई। अरे राक्षसों का ना, साथ लक्ष्मण भाई। गुरु मिलने से पहले और गुरु धारण करने के बाद के जीवन का अंतर बताया है। हाँ जी। क्या बताया है? जैसे सूर्य उदय हुए बिन अंधकार नहीं मिट सकता। अंधकार नहीं मिट सकता। गुरु शब्द बिन अंतस में जमा मैल नहीं हट सकता। मैल नहीं हट सकता। जैसे डोर बिना बंधन एक ठोड़ नहीं एक ठोड़ नहीं डट सकता। बिना गुरु संसारी बंधन मूल नहीं कट मूल नहीं कट सकता। अमृत कलश ले मान गुरु की। अमृत कलश ले मान गुरु की, ज्ञान गंग सुखदाई। राक्षसों का नाश करण नै साथ लक्ष्मण भाई। साथ लक्ष्मण भाई। न्यू बोल्या, भाई राम, मेरे को फक्र है, मेरे को गर्व है, इतनी बुद्धि, इतना विवेक, इतना ज्ञान, जो भविष्य में तेरे समृद्ध एक अच्छा राजा होने का गुण दर्शाता है। प्रजा के लिए, मानवता के लिए कोई मूल्य तन्नै सीख्या हो? सीख्या गुरुजी। गुरु के आश्रम में के मानव अपना जीवन कैसे बिताए? हाँ सुनो, कैसे बिताना चाहिए मानव को जीवन। ओ मानव जीवन पूर्ण हो जा। मानव जीवन पूर्ण हो जा। आदर्श बतावैं चार सुणो। सत्यवादी हो धर्म आचरण, ना मर्यादा से बाहर सुणो। स्व अध्याय नियम से हो, शुद्ध हो जा संस्कार सुणो। लक्ष्य ज्ञान पहचान बिना हो जा जीवन बेकार सुणो। मर्यादा ल्याई बांध राम नै। ओ मर्यादा ल्याई बांध राम नै। ना फर्क मिलै एक राई। और राक्षसों का नाश करण नै साथ लक्ष्मण भाई। और विश्वामित्र लिए अगाड़ी, साथ चले रघुराई। राक्षसों का नाश करण नै साथ लक्ष्मण भाई। बेटा राम। हाँ गुरुजी। क्या बात, तोड़ कर दियो। सारा बढ़िया बताया तन्नै जवाब। आखिरी कली है सजनो। राम, जहां तू मेरे साथ चलेगा, राक्षसों ने वो स्थान पवित्र नहीं छोड़ा। गुरुजी, स्थान का के नाम? उड़ै इतने खून खराबा कर दिया, मेरे को ये लगता है वो जगह अब ठीक नहीं रही। राम न्यू बोल्या, गुरुजी, यो के सवाल सै? कभी स्थान में पवित्रता हुई है? न्यू बोल्या, और पवित्रता क्यां में हो सै? न्यू बोल्या, सुणे। ना पाक पाक। ओ ना पाक पाक। अस्थान नहीं हो। पाक पाक अस्थान नहीं हो। ओ पावनता मन के अंदर, शील शांति अर मिलन में कुछ ढूंढ रहे तन के अंदर। ओ कोठी बंगले महल चिणै कोए, ओ चिणै कुटी बण के अंदर। विकास कहवै ज्ञान बिजली और खुद चमकै धन के अंदर। कह विश्वामित्र ऋषि राम तेरी, विश्वामित्र ऋषि राम तेरी, मैं कितनी करूं बड़ाई। अरे राक्षसों का नाश करे साथ लक्ष्मण भाई। विश्वामित्र ऋषि अंगदानी साथ चले रघुराई। राक्षसों का नाश करे साथ लक्ष्मण भाई। भगवान। भगवान परशुराम युवा मंडल मिताथल 100-100 रुपए से आशीर्वाद देते हैं, बार बार प्रणाम। ललित भाई 100 रुपए से आशीर्वाद देते हैं, बार बार प्रणाम। हनुमान कमेटी राशीवास से और कृष्ण सैनी जी 100 रुपए से आशीर्वाद देते हैं, बार बार प्रणाम। नापाक पाक स्थान नहीं हो, पावनता मन के अंदर, शील शांति हरि मिलन में कुछ ढूंढ रहे धन के अंदर। कोई कोठी बंगले महल चिणै, कोई चिणै कुटी बन के अंदर। विकास कहे वा ज्ञान बिजली भाई खुद चमके घन के अंदर। कहे विश्वामित्र ऋषि राम तेरी कितनी करूं बड़ाई। राक्षसों का नाश करण साथ लक्ष्मण भाई। उड़ै विश्वामित्र तो अपणा यज्ञ करै सै, हवन करै सै। वे ऋषि थे, ऋषि से ही शब्द आया रिसर्चर। वे ऋषि का मतलब वैज्ञानिक थे उस टाइम पर, आज उन्नै रिसर्चर कहें हैं, उस टाइम उन्नै ऋषि कहा करते, वे खोज करया करते थे। वो तो अपणी खोज में लाग गया, चाहे यज्ञ में लाग गया, जैसे समझो। और राक्षसां खातर तीर ताणे ताणे दोनों भाई हो गए। क्या कहानी है? कहते हैं वशिष्ठ के तो शिष्य थे ही, विश्वामित्र को भी राम ने गुरु बनाया है। ओ वाणी सुन कर मन हरषाया, विश्वामित्र राम शिष पाया। अरे वाणी सुन कर मन हरषाया, विश्वामित्र राम शिष पाया। और मारी ताड़का असुर संहारे। अरे विश्वामित्र यज्ञ हुया रे, मित्र यज्ञ हुया रे। और मारे सुबाहु मारीच बीमारे। अमोघ शक्ति धनु बाण मिल्या रे। और विश्वामित्र राम को दीन्हा। अरे राम नै वचन सत्य का कीन्हा। और मिथिला से संदेशा आया। अरे जनक भूप नै यज्ञ रचाया। ओ शुभ काज हो इस अवसर पर। अरे जनक सुता का रच्या है स्वयंवर। ओ शुभ काज हो इस अवसर पर। अरे जनक सुता का रच्या है स्वयंवर। उड़ै विश्वामित्र धोरै ब्याह की चिट्ठी आ गई कि भाई राजा जनक नै यज्ञ कर राख्या सै, उड़ै जो धनुष पर प्रत्यंचा चढ़ा देगा, सीता गैल उसका ब्याह होगा। जी लाग रह्यो है? इस तै आगे का सुणियो चैनल पर है राम विवाह।